देली गोरिया ननद मारे तनामा ससुरे में अबते फुटल मोर करमामा। सास देली गोरिया ननद मारे तनामा ससुरे में अबते फुटल मोर करमामा। और जिंदगी तबाह मोर हो गई भइलू दू लइका के माई भौजी तारा रोटी बनावे ना आइल। सबका के चाहेला खटिए पखइका केहू संभारल चाहे न लइका। डाली में नीमक देलू ढकेल हो सब्जी में ऊपर से पवरेला तेल हो। सबका के चाहेला खटिए पखइका केहू संभारल चाहे न लइका। डाली में नीमक देलू ढकेल हो सब्जी में ऊपर से पवरेला तेल हो। नौकरानी के हाल मोर हो गई भइलू दू लइका के माई भौजी तारा रोटी बनावे ना आइल। रणजी तो शिव बाड़े बेदरदी बुझे न सुजाता के दिलावा के अरजी। घर में रहे के ना तहरा लूर हो अब से आपन सुधार ला सहूर हो। रणजी तो शिव बाड़े बेदरदी बुझे न सुजाता के दिलावा के अरजी। घर में रहे